महाराज ने कियां मक्को आपणे अठे लेर आवे और कियां मक्को जी घटावां साठी का गाम में। तो सजनो, साठी का गाम मक्का जी को नानेरो हो, मक्का जी को कोई गाम कोनी हो। तो मक्का जी का छोटा का ही पिताजी स्वर्गवास हो जावे, तो माँ के काम करियो, आपके पीर में ले साठी का गाम मक्का जी को नानेरो बठे लेर आ जावे। तो बठे मक्को जी कई दिन तो मामा के सागे रह्या, फिर मक्का जी की माँ कहण लागी, भाई म्हाने कोई न्यारो ही विधान स्थान बणा द्यो। तो मक्को जी के काम करियो, पाछे एक बाड़ो हो कोई बीं में साल ही झोंपड़ी मक्का जी ने बठे या रहजनी बणा दे। तो बीं जगह पर एक संत सेवा करे कंवर जी महाराज की, पहल पोत संत सेवा कंवर जी की संत करी। तो कंवर जी महाराज बीं जगह पर बड़ा या मान लो संत का साथ सेवा करे, बीं जगह पर रहे। तो मक्को जी एक दिन कुदरती उठ गया, संत कहण लाग्या, मक्का तू मान लो किसो गाम है, तेरो नाम तो बता दियो, बाकी जानकारी दे। तो मक्को जी कहे के मैं तो नानेरा आयोड़ो हूँ, बाकी मेरे बाप है कोनी, और मैं तो मान लो मामा खन टेम पास करूँ। तो संत कहण लाग्यो, मक्का तू रोज को ही ना जाया करे। अब सजनो, मक्को रोज को नित प्रति को जावे। एक दिन के काम करियो, ग्वालिया बोल्या, मक्का इन्ने बहुत मान लो बढ़िया चरण है पशुआं ने, आपां इन्ने चालां। तो मक्को दूसरी सरे उड़ जावे और जक दिन वो संत है जको आपको खोलियो छोड़ दे, खोलियो छोड़ दियो, तो बां के काम करियो, मक्का जी है जको मान लो आथण आया, तो मक्का की माँ कहण लागी के जे सीधो कह दियो जो तो वो जी हला लेसी, और संत सागे मोह बहुत हो। तो मक्का जी की माँ कहे के मक्का आ गयो, एवड़ बाड़े में बाड़्यो और फेर कहण लागी बेटा, के माँ मैं बाबा जी खन जाई आऊं। के बेटा थोड़ा सो ठम जा, रोटी जीम रुड़ जा, मैं तो अडीकूं कोनी, तू ही मान लो पाछो या मोड़ तक आ जाई। तो रोटी जीम लियो जदे मक्का की माँ कहे के बेटा मोड़ो हो गयो, दिन का बाबो जी खानी उड़ गई, तू अठे या मान लो, तो अब रात ने ना जा। फेर मक्को सो गयो तो मायां बायां की आस्था बड़ी अच्छी हुवे। तो मक्का जी ने धीरजाई हूँ समझायो, मक्का देख एक बात कहूँ, के तेरो बाप गयो तो जियां तो हां, मरीजे तो कोनी। के माँ आ बात कियां कहे? के बेटा, आ तने के बताऊं, बाकी आ संत है जको खोलियो छोड़ दियो। अब मक्को सारी रात रोयो। दिन का गया बड़ जावता ही और बीं जगह पर मक्को जार और संत ने समाधि दी, बठे रोया। रोया तो बीं टेम में के काम करियो, या कंवर जी बोल्या के मक्का, जो मान लो मैं तेरो कंवर जी हूँ नी, वो तो मैं हूँ ही, बाकी मान लो वो संत गयो है, बाकी मैं तेरे सागे हूँ, तू मेरो धूपियो खे। फेर ही रोयो का मेरो अठे धूपियो कुण खेवण दे, का तेरो धूपियो तने कोई कोनी पाले। तो मक्को सा ढोल बजावे, एक डेरू राखे, एक चादर खने, एक त्रिशूल हाथ में, बाकी मक्को साठी का गांव नजदीक गा मांई और समाधि, ई समाधि खने मक्को है जको गहरी रचना रचा राखी। तो बीं टेम के काम करियो, गाम का बोल्या के गाम को भाणजो दोईतो, और ओ मान लो अपघात कर लेसी, तो जे हुवे तो मान लो इने थोड़ो डरावां धमकावां, ओ तो ढोल बजावे, के ठा कीने मनावे। तो मक्का ने कह्यो के 5, 7, 10, 15, 20 भेळा हो गया। के मक्का कीने मनावे? के कंवर जी ने। कह्यो कंवर जी तने कठूं दिस्या, म्हाने गांव वाळां ने तो दिस्या ही कोनी। कह्यो देखो मैं मेरो काम करूं, मने करण द्यो। के ना ना। फेर बा बोल्या के आपणे इयां करो, छड़ी खावे, आ छड़ी लाल करो, ताती करके मक्का ने को छड़ी छूंते, जो ठा पड़ जी मान लो, ओ डरतो टाबर है, बाई तो दे दी। तो सजनो, छड़ी लाल करावे और मक्को जी रोया, का महाराज कंवर जी है, पहली तेरा विधान ले, ई छड़ी का हाथ लगा र बळ्यो। तो जीं टेम कंवर जी महाराज वरदान दे के मक्का हाथ तो लगा, मक्को हाथ लगायो, तो कंवर जी महाराज कह्यो के कंवर जी को भगत छड़ी कोनी खावेगो। सजनो, इतिहास की बात बताऊं, कंवर जी को भगत छड़ी कोनी खावेगो। फेर मक्का ने मान्यता दी, मक्का डैरू बजाई। सजनो, डैरू बदर गी। कंवर जी कह्यो, मेरी जागण में डैरू कोनी बाजेगा। थे ब्रह्मसर की किकरिया जी की प्रथा देखो, कोई डैरू की जागण कोनी लागे, पेटी बाजा की ढोलक जागण लागे। पण बाकी भाई, अब कां कोनी जियां सलाह देवता ने कियां ही मनाओ, डैरू महाराज शंकर भगवान गई है। तो फेर मक्का ने जको मान लो या वरदान दे के मक्का ई चादर का मां तू मान लो मने घाल ल्यायो, ई चादर मैं तने रूप है जका मेरा दिखास्यूं। तो मक्को जी के काम करियो बठूं। मान्यता दे के तेरो कंवर जी साचो है। अब कंवर जी का विधान लेर मक्को तो सज्जनो काळ पड़ गया और इन्ने मान लो आपणे खानी सगळा आवण लाग गया तो बोल्या, मक्का तू ही चाल। तो इन्ने जावे 2 महीना इन्ने टाइम पास कराई तने मेह उग्यो और पाछा जावे तो मक्को जी के काम करियो। पाछा जावे कीकरियो जी है नी, अब धन्नासर कने कीकरिया जी के मां और मान लो बठे जार बासो ले, तो बठे वां मूर्ति रख दी और मक्को जी कोई एवड़ दे चुंगा चटा करण लाग गया। बाकी फेर और तो चाल भी रोया और मक्का जी ने कहता तो टेम लगा दी। तो सज्जनो किकरालिये जा और किकरालियो मक्को है जको माँ ने कह्यो के माँ कंवर जी रह गया। के बेटा कंवर जी बिना आपां कठे जावां? तो अब किकरालिये की धामां हूँ कई धाम बणेड़ी है, किकरालिये की धाम ई कारण मोटी मानी है। तो भाई मक्को पाछो आर कंवर जी ने अठे कहण लाग्या, म्हारी गलती हुई कंवर जी महाराज चालो। तो कंवर जी के कह्यो के मैं या भाई अब कोनी जाऊं। मक्का तेरो साठीका में के मेलेड़ो है, बाकी इन जगह रे तेरो अमर नाम करा दूं। अर मक्का सगळा मान लो तेरे दुनिया में नाम जी, अर बड़ा मान लो मैं सुख देस्यूं, बाकी मेरा जगह जगह धाम देवरा बणसी, अब तू ई जगह पर रह। मक्को कहण लाग्यो, माँ आपां कोन जावां। तो बस आ किकरिया जी मक्को अठे मनावण लाग्यो। अब ढोल बजावे और ना तो अब धन्नासर का थांठा है, कोई आयड़ा भी होगा, तो धन्नासर का गोलसिया ए भी सागे आयड़ा मक्का ने लेण गए। तो भाई के काम करियो, धन्नासर आला राव सा ने कह्यो के रकम तो म्हे भरां और एवड़ और कोई चरावे। तो एवड़ और कोई चरावे, तो बी टेम का मां कंवर जी महाराज जद मान लो, इयां नी, क्यों मेहर मक्का पर ही, तो जी टेम का मां और राव सा या मान लो समाचार घाल्यो, मक्का जी ने बुलायो। साहब तो बड़ा विधान रखे, के गोडा बांध दिया, बिन गुड़ा दिया, के तो समान हो बेचारो 15-16 साल 17 को टाबर हो। बाकी मैं आ कोनी कूं, मन खेंच खेंच बात करेड़ी, आंगा धरती आकाश रहसी ता नाम रहसी, और मेरे वर्गा झंडा रोप रोप के झाड़ा मंत्र करे, थोड़ ताली बात चालसी, बाकी मान लो घणी ज्यादा कोनी करे, और बांगी खंचाई करेड़ी, ए देख लियो थे, नाम आंगा अमर ही रहसी। तो मक्का जी ने बाकी मान लो बठूं फेर राव सा बुलावे, जी टेम का मां मक्को जी और राणी सा राव सा तीन ही बतावे, संस्कृति आंगा भगत बतावे, तो बी टेम का मां राव सा कहण लाग्या के मक्का एक बात है भाई, का तो 2 बीघा जमीन लेणी सी, क्योंकि पहली भाई जमीन दे देवता, लड़ता तो जमीन नाम लगा देवता, और अब जाए तो रांद काट दे, जमीन बणेड़ी हो तो खो दे, क्योंकि टेम की बात ही। तो मक्का ने कहण लाग्या, मक्का का तो या 2 बीघा 5 बीघा जमीन ले का रकम भरणी पड़े, और का जको मान लो तेरा कंवर जी को कोई विधान दिखाड़। तो मक्का कंवर जी ने कह्यो के महाराज आओ, आज जे मेरी मान ना राखस्यो बात है, तो कंवर जी फेर मान लो मेरो तो कर्यो करायो सो की हो। मक्को जी चादर इयां करे, नाग नागण दोनों आवे राजा राणी का समा, तो राव सा राणी सा जा और कंवर जी ने महाराज निवण करे, और फेर सागा सागा आर कह्यो, चाल मक्का, आ नीम म्हे ही लगास्यां। कंवर जी महाराज की नीम म्हारा हाथों, किकरिये की नीम राव सा राणी सा की लगाईड़ी है जागे। फेर मक्का जी का जको का विधान हुआ। फेर दूल्हा जी ने धर्मो जी आ जद ले गया। दूल्हा जी मुट्ठी दी एक धर्मा जी, के जा एक मुट्ठी ले जा राख भभूती, अर बठे ईंट दो मेल दी। मेरे नाम ज्यादा मान्यता होसी। सज्जनों, आज ब्रह्मसर का मां कित्ती मान ल्यो माया की बात है। तो मैं कंवर जी महाराज को या थाने आगे विधान बताऊं, देखो मक्को जी की आदत, तो जाओ भाई। तो सज्जनों, देखो एक बात मैं बताऊं, या देवता भगवान का जावे, संत मिलण को चालिए, तज माया अभिमान, ज्यूं ज्यूं पग आगा धरे, ज्यूं ज्यूं यज्ञ समान। अरे। तो एक पग देवता भगवान का समा रखां, पण कई तो यानी मान ल्यो कुछ मेरी कहने गया, देवता भगवान कहे का विधान में रहणो, या ऊत-फैल नहीं करणो, नशो करती देवता कठई कोनी, या बहाना ले तो कोई भले ल्यो, देवता किसा ई कोनी कहे के म्हारे खातर अठे दारू या फलाण चीज ल्या। अरे आज ये मान लो सज्जनों, बीड़ी कित्ती है, इने जे 4 आंगल की बीड़ी है, जे ना कर दिया पांच भजनां में, तो खड़्या उड़ जाए। आज यो क्यांगी जागण है, बीड़ी पीण दे, चिलम पीण दे, देखो 4 आंगल की बीड़ी, 2.5 मण का आदमी ने बाहर पासे ले जाए, और खड़्या उड़ जाए। आज यो क्यांगी जागण है, बीड़ी को पीण दे। अरे फिर आवे जकां ने और के म्हे जा रहे हैं, जागणियां में दम कोनी के। अरे तो आम तो है, थाने तो विधान आऊं लेणो है। तो एक संस्कृति बतावता, एक संत आवतो, बो कहे, बच्चा समझ जाणा, इमें कीं गुण कोनी। का तो थकेड़ो है तो का जा बीड़ी पी ले, का लड़ेड़ो है तो बीड़ी चिलम पी ले, ई बहाने बैठ जाए। का मैं एक नगरी में बासो लियो, जक दिन बे लोग लुगाई दोनूं लड़ लिया, लड़ेड़ा बोले कोनी, आ ई बात हुआ। अब मान लो, वो काम सलटा सकणो घर को धणी और चिलम भर बैठ गयो, चिलम पिए। और बा लक्ष्मी सगळो काम सलटा और बा रोटी पोवण बैठ गई। क्यों, लड़ेड़ा बोले तो आज को, वो कारण हुआ पहली बोले तो। तो अब दोनूं मान लो बा रोटी पोवण बैठ गई, वो पीठ फोरे बैठो, पीठ फोरे बैठो तो मने रीस आयोड़ी, रीस आवे तो देख्या ना तो सामान पाड़ोसी ल्याणो पड़े, ना सामान बाजार ल्याणो पड़े, यां फुहारा निकलण लाग जाए। तो बिने रीस आयोड़ी, अर बण के काम करियो, यां रीस में एक रोटी के खीरो चिपक्यो जको फटकारो दियो जो धोती चादर पर पड़ गयो। अब धोती चादर पर पड़ गयो जब वो छिलक्यो नी, जद बा रोटी पोवे जब बण बहम करियो, बण देख्यो, इन्ने धुओं क्यांगो नीसरे, देखे तो चांद सो कोरी जरा। बण मन में सोच्यो है तो है बळण लाग रिया पड़ला। अब बण कह्यो जे कह दियो जो तो कमजोर हो गया। अरे लड़ गए सो की खोर, पछे राजीपो करे, फेर वो नाली की 100 बीघा बणा दे के फेर भी राजीपा के दम है। बण कह्यो कह दियो जो तो कमजोर हो गया। अरे जे ना कह्यो तो दरिया गया, छिलके फिर ताल के लागे। पण बण कह्यो कहणो पड़सी, पण माया माया में गुण बड़ो है। पुटी और आटो ओसणा बोले, मैं तो क्यों बताऊं, पण किंगी धोती बळे। अरे किंगी बळे और तो कोई नहीं, फिर आपणी बळे। देखे तो बा चिलमड़ी गेरी, चटका सी बा बुझाई। बुझार बो बोले, बळो बळो बोलचाल तो हुई। के ठा राजीपो कद हुआ। तो सज्जनों, नशे के प्रति में आपणा बंसीलाल जी की सरकार आज दारू का ठेका बंद कर दिया। मैं कुछ मान लो गहराई के मां बात एक मान लो कहणो और करणो और या ग्रहण करणो, तो दारू का ठेका बंद कर दिया। जब माया माया बड़ी राजी हुई, ओहो न्याल कर दिया, बापड़ा को जुगो जुग भलो हो। तो पण दारू का ठेका बंद कर दिया। तो जी टेम का मां एक जणो कोई दो बोतल पीवतो, दोनों आंख दान में कर दी, दान में कर दी दोनों आंख। अब भाई बहन पूछण आया, कियां है थारे? वो बोले, मेरे तो ठीक ही है। ठीक तो क्यांगी आंख दान में कर दी? वो बोल्यो, मेरा तो ठीक है। बोले, ठीक तो आंख ली है, बींगे है। बोले, बीने तो पूछो जा ठा पड़े। बींगे तो कीं ठीक कोनी, मेरी आंख को मन्ने ठा है, मेरे तो बहुत बढ़िया हो गयो, पर मेरी आंख दो बोतलां बिना उघड़े कोनी। रो लियो, बहुत मर गयो। दो, हैं? तो कुछ जद बतावे, अब पिया जका नशा प्रकृति का बात सुणो, तो बांगी घरूं औरतां और बड़ा विधान करे, मेरी बात को ग्रहण करया, छोड़्या, सही रह्या। तो भाई आपसरी मां बतलावे, चारूं जणी सागे जाए। पहली सखी बोली, बहन कहणे की तो बात कोनी, थाली लोटा बेच दिया, घर में तो अपराध कोनी, घर आळा काम की जरा सी ध्यान कोनी। लंबी लंबी डिगां दे, हाथां का फटकारा दे, और दो चार सागरा का बातां का हुंकारा दे। थोड़ो घणो कर जो भाण खा लियो, बटकाऊं चुटलियो उपाड़ लियो, मार मार झटकाऊं, सुबह और शाम तणी पांच चार लटकाऊं। कह्या बिना मेरूं करे, लड़काए बिना वो करे। के करूं ये भाण की सुण ले तो हरकली, अर बैठण ने मकान कोनी, ताण राखी सरकली, गंडकड़ा उजाड़ करे घाल राखी गड़कली। दादा का कमाया देखी रिप्या पूरा 20,000, अणपूत लाग्या पछे फूटी कोटी छोड़ी कोनी, बाप की सोगन ओढ़णी भी ओढ़ी कोनी, कदी गोल चांदल को ल्यार। चीज नहीं है टेम की, लूण नहीं और मिर्चा, पणघट में नशेबाज की चार नार करे चर्चा। अब थाने थोड़ी सी मैं थोड़ा सा बताऊं, थे नशो किसो आछो है जको बताया। फिर दूजी सखी बोली, बहन रहण दे तू मत बूझ, मेरे लगो महाभारत खोलूं तू सुण। दूजी सखी बोली, बहन रहण दे तू मत बूझ, मेरला धणी का तने सगळा तो सुणाऊं। खोल रिपिया भर अमल खावे, पूरो मावो करके तोल। एक दिन की बात भाण अमल वो तो ल्यायो कोनी, ढूंढ्यो सारा गामां देखी ढूंढ्यो मने पायो कोनी, बाड़ सारा सुत्यो पड़्यो अमल भी नहीं खायो कोनी, खुरड़ा खोता है, के वो बठ पड़्यो है। फेर इका गलसरी अडाण में अमल दियो ल्याय के, अरे कर्यो है खंखारो अमलड़ा ने खाय गए, फेर भाण घरां ल्याई मगरां पे जचाय के। कह चिमटी नहीं है नाज की, नहीं तो 5 सेर का खर्चा, पणघट में नशेबाज के चार नार करे चर्चा। अब सज्जनों बगता ही म्हारला सत्संगी है जका बण जाए, के शंकर भगवान ही पीवता। अरे विधान ल्याओ, शिव जी पीवता, शंकर भगवान देवता राक्षसां बिचाल समुद्र को मंथन कर्यो, जहर इमरत निकाल्यो, इमरत पीवणिया बहुत, जहर पीवणा कोनी, शंकर भगवान ने पायो। अब तोड़ो एक दे दियो है, मंडी भरेड़ी डॉक्टरां की समझ में कोनी आवे। बाकी यां शंकर भगवान बैठा नहीं बणनो। अब तीजी सखी बोली, बण पीव रा मोडा में, आकड़ा धतूरा गांजा लागे सिली लोडा में। अर 2-2 मण का दोगड़ लेऊं, दर्द हो गयो गोडा में। गांजा और सुल्फा मांई खोई दियो टापरो, एक घड़ी गांजा बिना आज भी कापरो। माय और बाप को नाम भी डुबोई दियो। तीनवां ने देख करके चौथोड़ी बा रोवण लागी। हाथ की बणा के मुकी माथा मांई खावण लागी। ए रो मत भाण मेरी, रोणे से के काम है, रोणे से ती भाण मेरी शरीर को भी नाश हुए। तेरे के बस की बात होवे सो द्यो सरचा, पणघट वन्ने सिवास की चार नार करी चर्चा। अब थाने बताऊं, एक बड़ो सब्जी को भानो लेर बो जावे, बोतल आळो। खोल ढकर चेपतो आवे, घरे आवे इतने बस मैं अर तू मरस्यां मारस्यां। फेर जब बा तीनां न्यारी खड़ी, बा पासे खड़ी के कहे, तीनवां ने देख चौथोड़ी एक बसबसियां फाटी। ए मेरे मगरां की हालत देख, मर जाणा म्हारी लाठी। कद की बात करो, अभी घेरी है। सजरी। दारी नशे के बीच लाग जा कीच पड़्यो रे, नाठी पड़्या पड़्या की मूछ गंडकड़ा चाटी, शर्म घणी आवे, ठारलो बठ पड़्यो है, पण उपाय कोनी। ए वो जावे घर से बारे, छोरा हो ज्या लारे, कई तो भाटा की मारे, कई धोबो ढूंढ भर डारे। छोरा का कान पर कांकरी मारो, मज्जा चोखा घालसी, बांने के लेवणो। फेर कहा सदा ही पी, एक दिन बारी रांद काट दी। फेर बापड़ो सुसरो जी बूढ़ा सारा बन। सुसरो जी ने खबर, एक दिन की बात, भाण दारू ज्यादा पी गयो। सुसरो जी ने खबर पड़ी, ले आ बिने पकड़ के घरां ल्याके छांदड़ी में बांध दियो लकड़ के। पांच चार और जरूर बांधो जकड़ के। इतने में पाड़ोसण आई 13 ताली पटकार, तेर ले धणी का देख लटका। के करूं ए भाण की छाती मेरी छोलण लाग्यो। ऐसी दशा देख माधो साची बातां कहण लाग्यो। क्या बणायो उपाय, कोई के करे कोई परचा, पणघट पर नशेबाज की चार नार करी चर्चा। तो सज्जनो, देखो म्हारा बास की मैं बड़ी सरबरा करूं, बड़ी शोभ्या करूं। आज मान लो नशे पत्तो ना हुवे बठे फूल खिले, नशो पत्तो ना हुवे बठे देवता वो आनंद खिले, बाकी मन इच्छा फल ले जावे, बाकी नशो पत्तो हुवे चार जणा बैठा हुवे लड़ जावे। म्हारी संस्था महाराज कंवर जी के दया हूं, बाकी धनवा कमेटी आळा ने, बाकी बस बास ना मान लो बड़ो, तो आपणे एक भी कोनी, सह की क्षमता है, सगळों को ही विधान है। बहुत बड़ी बात भाई, 12 महीना मेळो, बारस का दिन आपणे या रख दियो, तो सगळा तन मन हूं आया करो, बाकी विधान आपणो महाराज कंवर जी हो, और कोई बात पूछणी है, बा मान लो कोई बात कोनी थे भगत ने या पूछा, इतना दिन तो फेर कोनी आप थाने बतासी, क्योंकि महाराज कंवर जी को आदेश है, बाकी थाने आप वहां मान लो थोड़ो, तो एक भजन बोल पीछा। चा घाली मैं कोनी। तो भाई महाराज गोरखनाथ जी विराजमान है और या खेतरपाल जी महाराज को विधान है, या क्योंकि अठे महाराज आंगा वर्ण में बसा और जामो जी महाराज जी विराजमान है, भगतो सिद्धि विराजमान है और रामदेव जी महाराज विराजमान है। तो देवता को आपां थोड़ो थोड़ो विधान देस्यां, बाकी एक छावली कंवर जी महाराज की। तो सजनो आवे जदे आंगी ध्वजा फरूकती और जीवनदान मिलेड़ा है। तो बड़ा पर्चा दिया है, बड़ी कैंसरा काटी है, बड़ा पानगा थाने। तो आपने जो देवीदास प्रेम है, प्रेम जी।